भारी गरू चाल चलत हस, का बात हे आजकल? अरे यार, का करबे, हमन ला तो सर दर्द हे अभी का। लोक जाए के बाद इंसान की स्थिति का होथे, ओला ये फिल्म। वो पिक्चर में हमन तीनों झन ही मिल के काम करबो, अकेला अकेला नहीं करन, इसी थोड़ी। नहीं। से मेथी के फोरन जो हे रे, चिटिक मही ला डार कथे ना, ओ। छत्तीसगढ़ी फिल्म जगत में संगवारी हो, एक ठो फिर से नया फिल्म आथे लोक परलोक, और बहुत ज्यादा चर्चा में हे ये फिल्म हा। फिल्म के स्टार कास्ट मन हमर साथ में मौजूद हे, ग्रैंड तरीका से स्वागत हे आप सब मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो काका? कैसे? बढ़िया बढ़िया जी, तैं कैसे कैसे जी? बहुत बने बने हो गा। का पूछत हस? बहुत कुछ पूछत हँव। भारी गरू चाल चलत हस, का बात हे आजकल? अरे यार, का करबे, हमन ला तो सर दर्द हे अभी का, काबर हमन ला अभी देला देखना हे अभी लोक परलोक ला, हैं? एकर पीछे में घूमत हन गा, हैं? आप मन से बिना हे संगवारी हो, हमर मन के फिल्म निकलत हे 7 अगस्त के, और जेकर ट्रेलर आ जात हे अभी जुलाई में 26 तारीख के। हाँ। प्रोड्यूसर हमर साथ में मौजूद हे सर, ग्रैंड तरीके से आपके भी स्वागत हे। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर भाई हे, आप देखे होगे हर जगह जा करके छत्तीसगढ़ी ला, छत्तीसगढ़ी फिल्म ला जिस तरह से मया दुलार अपन यूट्यूब चैनल में देथे, आप ओला सब्सक्राइब करो, ओला प्यार दो। सबसे खुशी के बात यह है कि सर, आप मन छत्तीसगढ़ी फिल्म बनात हव, आपके फिल्म बनाए के का उद्देश्य हे सर? अब छत्तीसगढ़िया हे गा, छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हे भाई, उड़िया होते तो उड़िया फिल्म बनातेन, बिहारी होते तो बिहारी बनातेन गा। हमर काम हे छत्तीसगढ़ी ला पोषण देना, हमर काम हे छत्तीसगढ़ी के लिए बात करना, छत्तीसगढ़ी में बात करना, छत्तीसगढ़ी ला बढ़ावा देना, छत्तीसगढ़ी वेशभूषा ला बढ़ावा देना। जैसे हमर गीत आय, आप देखे हो, आप जरूर सर्च करो, आप जा करके उड़ती चिरैया, आप ला देखही तो आप ला खुद गर्व महसूस होही और लगही कि हाँ भाई, हमर ये छत्तीसगढ़ी परंपरा गीत हे। हमर साथ में सेवक सर भी हे, एखरो तरह ग्रैंड तरीके से स्वागत हे सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। डियर मितान चैनल ला सब कोई सब्सक्राइब करो और एकरो स्वागत करत हँव। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन अपन चैनल में हमन ला बोले के मौका देव। ये फिल्म में कितना सेवा करे, सेवा दे हव सर आप मन? मैं हा तो पूरा एक महीना सेवा दे हँव, शुरू से आखिरी तक। काका, ये फिल्म में का धमाका करने वाला हव? अरे, फिल्म ला का कबे यार, जैसे मेथी के फोरन जो हे रे, चिटिक मही ला डार कथे ना, ओसने प्रकार के फिल्म में हमन एकदम तड़का हन कॉमेडी। जैसे रियल हमन मोबाइल में दिखथन, ओसने प्रकार के फिल्मों में हमन दिखे हवन। जी बिल्कुल, आप मन के जो हे, जो जैसन कॉमेडी करथा, जैसन किरदार हे काका के, बिल्कुल उही ला प्रयोग हे, इसी सुने में आए। एकदम रियल। काका भतीजा के रोल हे, हमर संगवारी के रोल हे, ये हमर संगी के रोल करथे ना, ओकरो बिल्कुल वही। ओही सेम मोबाइल जैसे। त हमन जैसे मोबाइल में हमन ला मया दुलार देथा, तसने बड़े पर्दा में भी दे दिहा संगवारी हो। तब तो आप मन ला देखे के मजा दो गुना। अरे यार, चार गुना। चार गुना, हाँ। हाँ। जी। संगवारी हो, फिल्म ला देखे ल जाहू आप मन 7 अगस्त के। और भी चला बात करथन फिल्म में का खास रहने वाला हे। और फिल्म, सर, आप मन फिल्म बनाए हो सर, है ना? खास के तो बहुत खास होही, है ना? जी, तो का कहना सर ये फिल्म लेके आप मन के? देखो, लोक परलोक के जेन सिद्धांत हे, हमर छत्तीसगढ़ी में कथे न गा, परलोक ल देख रे, ये लोक के तो ठीक हे, परलोक ल देख, हैं? परलोक में तोला जवाब दे ल परही। तो ये फिल्म वही कोशिश करे गे हे कि हम इंसान मन ये लोक में आकर के अपन अपन अहंकार में, घमंड में, पैसा में, अपन रूप के ताकत में, पैसा के ताकत में, और अपन एखर ताकत में सब अपन अहंकार करथन गा। लेकिन सारी आदमी ला एक न एक दिन परलोक जाए ल पड़थे। तो परलोक जाए के बाद इंसान की स्थिति का होथे, ओला ये फिल्म के माध्यम से और आप मन के बीच में लेके आत हन। एमा वो सारी चीज हवे जेन म हमर छत्तीसगढ़ में जेन जेन छोटा छोटा बीमारी हे, बीमारी के मतलब हे जैसे हंडा गड़े के कितना लोग दौड़थे आजकल, सपना में आके सोचथे मोर घर में हंडा गड़े, घरे ल खोद डरथे, रहे वहे कुछू नहीं। कोनो बैगा मिल गए तो बोलथे कि भैया तोर घर में हंडा हे खेत में, और रात भर खेत ल तो जोत डरथे, भाई हंडे नहीं मिले। तो इस तरह से अंधविश्वास जोन हे, अंधविश्वास होथे, तेला मिटाए के दूरी करे के कोशिश करे हन। बहुत सारा छोटा छोटा जेन परिवार के घटना होथे, समाज के घटना होथे, ओला आप ला देखे ल मिलही। और वो देखे ल कब मिलही, जब आप टाकीज तक जाहो तब। और ओमा लगत हे 7 अगस्त के आपके नजदीकी टाकीज में। जी, बिल्कुल सर, फिल्म के गाना भी दो ठोक रिलीज हो चुके हे, अच्छा हे लगत हे सुनम मा। बिल्कुल, बिल्कुल, गाना ट्रेंडिंग में आ गे, सारी लोग ओकर लोग प्यार देत होला। ट्रेंडिंग में आना मतलब हमर जनता, छत्तीसगढ़ के जनता हमर गाना ल पास कर दिस। जी सर, आप मन इतना इतना सारा गाना लिखे हुए हो, एक से बढ़कर एक सुपर डुपर हिट, चाहे सोन मछरी के बात हो, लेकिन जब अपन फिल्म के बारी आइस हवय, तो ये फिल्म अपन गाना के लिए कैसे मतलब सोचे हो, तो कैसन टाइप के लिखना, आपके मन में का रहिस? ऐसे तो मैं गीतकार हूँ, बेसिक गीतकार हूँ। तो गीत जब हमन लिखथन ना, तो ये होथे कि भाई, एल्बम बर लिखना है, तो तैं जौन लिख दे, वो पास है। और अगर फिल्म बर लिखना है, तो सिचुएशन भी देखे ल पड़थे। का है भैया, हीरो केती बर ले भागत हे, का दशा म भागत हे, कौन जगह लिखना है, तो एक बंधन रथे। और चूँकि मैं बहुत सारा फिल्म में भी लिखे हूँ, बहुत सारा मोर खुद की जितना फिल्म है, सब में लिखे हूँ, माटी मोर मितान, रंग रसिया, रंगोबती, और एहू में सबो गाना ल मैं ही लिखे हूँ। तो मोला जिस तरह से हमर पहला गाना ला जनता प्यार देइसे, दूसरा गाना ला प्यार देइसे, ऐसे आप ला गुदगुदाए बर बहुत सारा गाना, छः गाना है, ओमा दो गाना रिलीज होए हे, और आप जरूर जाके सर्च करो, उड़ती चिरैया और तोर याद आथे। जी बिल्कुल संगवारी हो, जरूर सुनहा। काका, जैसे कि कई झन जो है फिल्मी दुनिया में आए बर, कलाकारी करे बर कतको मेहनत करथे, तभो नहीं आ पावे, है ना? इतना संघर्ष के बाद आप मन इतना से एकदम से आए हो, एंट्री करे हो और छा गए हो, और बकायदा आप मन के चलत हवे और नया नया फिल्म आने वाला आवत हवे, कैसे लगथे सर? नहीं, ओकर सवाल नहीं है। देख, मेहनत करे हन, बहुत मेहनत लागथे एमा, बहुत मेहनत। जी। है, लोगन मन के मया दुलार पूरा नहीं पाबे, तब तक के सीढ़िया में जा नहीं सकस। और ये जो हमन मन के कॉमेडी जो रील बनाथन, वो एक रामायण, एक कथे रामायण भक्ति के सीढ़िया है रामायण हर। जी। वैसे प्रकार के जो मोबाइल है ना, हमर एमा आए के सीढ़िया है। मेहनत बहुत करे हन, तेकर नाम से आज हमन लोग फल ला, हमन ला मिलिस हे फल हर, और ओकर कृपा से हमन ये तिवारी भैया के साथ में बैठे हन और चायो पीथन एक साथ। जी, जी। जी, सेवक सर, आप मन भी कुछ बोला, दो चार शब्द अपन के चाहने वाला मन बर, है ना? कुछ तो पहले बोलूं। तो कुछ बोलो के तो कुछ बोल देता हूँ। कॉमेडी के तड़का, कैसे कॉमेडी करने वाला है, किस तरीके से आपके मतलब मोर रोल तो सेम रही जैसे सेवक है। हाँ, मोर रोल है, मतलब एकर मन के सब दोस्ती यारी हन हमन ह, सबो झन बैठना उठना सब चीज है ना सर। कि आप जब भी फिल्म करना है तो तीनों झन करना है, काका, धनेश और सेवक, तीनों झन की ही जोड़ी फिल्म में आना है, ऐसे सोच ले हो का? अब बात है का? काम नहीं करबो का, ऐसे सोचे हो का? नहीं, ऐसे कोई बात नहीं है। बात यह है कि हमर मन के तीन तिकड़ा काम बिगड़ा वाला काम चलते रहते हैं, बात की बात है। लेकिन अगर मान लो जाए प्रोड्यूसर डायरेक्टर अगर हमला बुलाही तो बिल्कुल जाबो, और मौका मिलही तो फिर करो। अब दू झन के जोड़ी है भाई, और मैं तीन झन ला घुसाहूँ कि कहाँ घुसी? नहीं घुस सका ना भाई। ओकर सेती कहा कि हमला प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, जो भी बुलाही अपन जाबो। अलग अलग काम कर सकता है, कोई बंधन में नहीं है, ऐसे बात नहीं है। ऐसे तो नहीं कि जेन फिल्म में अगर कहूँ धनेश बस रही, काका बस रही, तो वो पिक्चर में हम तीनों झन ही मिल के काम करबो, अकेला अकेला नहीं करें, ऐसी थोड़ी बात। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं है, कोई बंधन है नहीं है में कि काका हा अपन अलग काम करही, मैं अलग काम करूँ या सबो झन एक साथ बैठ के काम करें, ऐसे कोई बंधन नहीं है। हाँ। तो संगवारी हो, तो फाइनली जो है अब फिल्म के ट्रेलर आहा 26 तारीख के, तो आप मन देखव, है ना, ओकर बाद हमन फिर से मिलबो फिल्म के कलाकार मन से, फिर गोठ बात नवा करबो, है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।